सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज सावन के चौथा सोमवारी है। शिव मंदिर में भक्त सभे के जुटत आज भारी भीड़। हिंडनबर्ग के रिपोर्ट पर सियासी भूचाल आयल है। कृषि उपज आउ आय बढ़ावे लेल 109 प्रजाति राष्ट्र के समर्पित कैल गेल। मयंक बड़बड़े बनावल गेलन पटना प्रमंडल के आयुक्त। झारखंड में चुनाव से पहले 25 गो आईएएस के तबादला कैल गेल। कोलकाता में महिला डॉक्टर के हत्या के बाद रेसिडेंशियल डॉक्टर देश भर में आज करतन हड़ताल, ओटीपी बंद रखतन। मध्य प्रदेश के गुना में ट्रेनी विमान दुर्घटनाग्रस्त हो गए, जेकरा में दुनों पायलट हो गए घायल। जहानाबाद स्थित बराबर पहाड़ पर भगदड़ मचल, जेकरा से सिद्धेश्वर नाथ मंदिर में दर्शन करे वाला 7 भक्त के है मौत के खबर। मौत के संख्या आउ बढ़ सके। देश के कैकन भाग में भारी बारिश और बाढ़ से भारी तबाही है। बांग्लादेश के पूर्व प्रधानमंत्री शेख हसीना कहलन कि सेंट मार्टिन द्वीप के लेके अमेरिका गिलवलक उनकर सरकार। ई द्वीप पर वो बनवल चाहल मिलिट्री बेस। यूक्रेन दावा कैलक कि वो रूस के 53 गो ड्रोन मार गिरौलक। जापान के उद्योगपति सभे कैलन महाबोधि मंदिर में पूजा अर्चना। मानपुर के भुसुंडा खेल मैदान में एगो कार सिखैत युवक बाइक सवार के रौंद देलक। युवक के स्थिति गंभीर है। गया जंक्शन पर आरएमएस के ठीक सामने बनावल जाए ऑटो स्टैंड। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में तुलसी जयंती के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता खालिद हुसैन परदेसी कैल का। और अब कुछ खेल के समाचार। पेरिस ओलंपिक के होयल रंगारंग समापन। 40 स्वर्ण, 44 रजत और 42 कांस्य के साथे अंतिम दिन अमेरिका चीन के पछाड़ैत नंबर 1 पर रहल त भारत 71वां स्थान पर रहल। अभिनव बिंद्रा के ओलंपिक ऑर्डर से सम्मानित कैल गेल। बोध गया में आयोजित 11वां राष्ट्रीय कबड्डी प्रतियोगिता में हरियाणा और राजस्थान बनल चैंपियन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अभी एक आध हफ्ता पानी बरस सका है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।